देखी जब कोनो उत्सव होला, अयोध्या में भगवान चारों भैया के अवतार भई रहे और वही समय में सब लोग सुहर गौले रहे। भगवान कन्हैया के भी जन्म में सुहर भई रहे। हमनी का एक वे प्रोग्राम के समापन में राग फरस में स्वर्गीय रामा जी ये चीज के कहत रहनी है, बाकी केहू ना कह पावेला। भगवान कृष्ण भगवान के जन्म भइल बा में सखी लोग स्वर गावता का कहता मरियाना आदि पजारे ललना अरे के कर बाड़ी सुंदर धनिया चलानी के सिया भूलिया लोटे ललना के कर बाड़ी सुंदर धनिया चलानी के सिया भूलिया लो मरियाना दीपजा रहे आहे से पर उचबा अतरियात मरियाना दीपजा रहे ललना के पर बाड़ी सुंदर धनियात लाली पिया भूलो ललना के कर बाड़ी सुंदर धनियात लाली पिया भूलो नंद जी के अटरिया मरियाना दीपजा रहे आहे नंद जी के अटरिया मरियाना दीपजा रहे ललना नहीं के बाड़ी सुंदर धनिया लामी के सिया भूया लोटे ललना नहीं के बाड़ी सुंदर धनिया लामी के सिया भूया लोटे आहे बबुआ पातर को परिया वैसान रहू रहे आहे सन बबुआ पातर को परिया वैसान रहू रहे ललना फूलवा सन सुकवार धनवा वैसान गमते ललना फूलवा सन सुकवार धन वैसान गमते आहे तेलिना तेल लेके आवेली तो मोलिना विरवान है
माली नाले अली गजलहार भैया दरे डाल ललना माली नाले अली गजलहार भैया दरे डाल आहे आंगना में नाच धो गरिया दुआरा कोरिया नाचे आहे आंगना में नाच धो गरिया दुआरा पवरिया नाचे ललना हम लेब हाथ के कंगना और धनु गैया लेब ललना हम लेब हाथ के कंगना और धनु गैया लेब आहे सोहर गावे सूरज श्याम सोहर गावे गाई के सुनावे लहे आहे सूरज श्याम सोहर गावे गाई के सुनावे लहे रानी जुग जुग बाढ़ो ए हवा तुम हलिया में सोहर हो रहे रानी जुग जुग बाढ़ो ए हवा तुम हलिया में सोहर हो